एकसारख्या दोन वपारी मुखांतर म्हणजे पूर्ण दवरले दिरवे आपणाऊंचे वपारी आणि तेच परी मोलादीक मोती आपणाऊंचे वपारी मुखांतर जेजून सर्गींच्या राजाक आऊंडेऊंच्या मनशाचे मोलादीकपणूच विवरिले. सर्गींचे राज दिरवेही नाही, सर्गींचे राज मोतीही नाही, पण या गजाली संबंधी ती एक लांब प्रक्रिया. वपारींत सांगलेले परी दिरवे दिसताना ते लिपोवन आपल्या आस्त बदीक विकून ते दिरवे आसचे शेतत मोलाक घेऊची प्रक्रिया ती. मोलादीक मोती मेळताना परत आपल्या आस्त बदीक विकून ते मोती मोलाक घेऊची प्रक्रिया ती. खऱ्या जेजूच्या पाटलाव्याक सर्गींच्या राजा संबंधी उंचायेचे, अपुर्बायेचे, भोरे आणि महत्वाचे मेळताना आपणा ते आसचे उणे म्हूण दिसता. सर्गींच्या राजाच्या मोलादीकपणाची खात्री आपणाकच खाली करण ते आपणाऊंक पाटी सरण. ही प्रक्रिया बिलकुल दुखाची नाही वा अपधैर्याची नाही, बगार संतोषाची म्हणून सुवार्ता दमून सांगता. सर्गींचे राज येऊ म्हणून मागलेल्यानी ते आयिल्ल्या वेळार दाखोवंक जाय जाल्ल्या मनोभावाविशीं ह्यो वपारी उजवाड फांकयतात. सर्गींच्या राजाचे मोलादीकपण जाणा आसची मात्र वा निरंतर सर्गींच्या राजाचे सोदनेर आसची मात्र सर्गींचे राज एक दिरवे वा मोलादीक मोती जावन स्वीकार करूंक शकतात. हे दिरवे आणि मोलादीक मोती जेजूस जालो तर